सेवालाल महाराज सप्ताह उत्सव। तो आज ये नगर निवासी, हमार साखोड तांडा, ये नगर निवासी नायक कारभारी, वसेज नसाबी हसाबी, वा, वा, वा। से बेटे जको माता पिता, आजेर कार्य म्हणजे सेवालाल महाराजेर सप्ताह भंडारो हाई बणाय माय छ। जेर सारू ये ठिकाणी हमार उपस्थिती माईर हमार प्रेमी जे सुखदेव महाराज गोरठा, वा, वा। असोज हमार राजू महाराज खपाट पिंपरी ये ठिकाणी उपस्थित छ। हमार गुरुबंधू गोविंद महाराज गारटिंबी, वसोज हमार हनुमंत महाराज वान टाकळी, वो सुद्धा ये ठिकाणी उपस्थित छ। मज पामरासी काय थोरपण, तर भजन बोले। बोले। जे भारेर जिल्हाती हमार महात्मा आमेले, महाराज आमेले, उनेर सत्कार सुद्धा वेगो। हा। तो एर बद्दल, हा, धन्यवाद। तम बेटे जेर शेर धन्यवाद मानताणी मार छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। मज पामरासी काय थोरपण, पायीची वान पायी बरी। वा। अब जग खूप हुशार छ महाराज, आप काही वेंडे लोक छेईचा। छेनी लोक, छेनी बाबू। से दुनियार माई आपण फरन देख रे छा। दिटे। अब से दुनिया हुशार छ, वेंडे लोक छेईचा। छेनी। करताणी आजेरो काळ असो छ। हा। ये काळेनुसार आपण चालेर गरज छ। हा। करताणी आजेर सेवालाल महाराजेर सप्ताह ये निमित्तेती भजनेन सुरुवात करू छु। हा। ए जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। वा रे, वा रे। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल। Hello, hello, hello. ए, जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। हा, हा, बोला, बोला। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। वा रे, वा रे, वा रे। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। ए, गोरू माई जन्म लीधो सेवालाल रे। वा, वा, बोला, बोला। ए गोरू मा भजन कीधो भावालाल रे। सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। वा रे, वा रे, वा रे। सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। ए सरसी खोळा मा चराना गोढोर रे। वा, वा। सरसी खोळा बापू चरायो ढोर रे। सेवालाल बोलो, जय सेवालाल। वा रे, वा रे, वा रे। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। भाटारो भाव जायो नगर रे। बोल, बोल। ए भाटारो प्रभु जायो नगर रे। वा रे, वा रे, वा रे। ए जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। वा, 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 वा। हेलो। सेवा भाई, आपणे गोर समाजेम जन्म लीधो। हा, लीधो। जेन धर्म नीतीर वाट कजको वतायो। वा, वा, वा। सेवादास महाराज आपणे समाजेर माई भजन काई चीज कळागो। कळागो, कळागो। करताणी आपणे काई केर छ। काई केर छ। ज्या कुळी जन्म घ्यावा त्या कुळाचा उद्धार करावा। वा, वा, वा। आपण जो कुळेर माई जन्मेन आमेल छा। आय झाले। सेवा भाया सरसी खोळार माई ढोर चरायो। चरायो। भाटारो नंगारा घोराय म्हणजे भाटा सरीक मातारो ओटाय बेन। माता। वो ज्ञानेरो पाजर फोडेरो काम सेवा भाया कीधो। कीधो। ए धूळा माटीरो बापू बणायो सिरारा। अरे, अरे, बोला, बोला। ए सगा भिगा बंधून खराना गोई रे। सेवालाल बोलो, जय सेवालाल। वा रे, वा रे, वा रे। सेवालाल बोलो, जय सेवालाल। ए तारो समाज भाया वाट तारी जोरा। हा, हा, बोला, बोला। ए गोर समाजे माई अवतार लेला रे। सेवालाल बोलो, जय सेवालाल। जोरो सेवा भाया। हा। तार बिना हमारो कोण वाली छ? छेनी रा। तू हमारो भगवान छी। हा नी। तू हमारो देव छी। वा, वा। तारे ऊपर समाजेरो भरोसो छ। छ रा। विश्वास छ। हा नी। ये समाजेर माई जन्म लीधो, जन्म लीधो। करताणी भजन काई कछ? काई का? ए धोळी धोळी गावडी वाळो रे, ए सेवा भाया पवरा वाळो। वा, वा। धोळी धोळी गावडी वाळो रे, सेवा भाया पवरा वाळो। धोळी धोळी गावडी वाळो रे, सेवा भाया पवरा वाळो। अरे। धोळी धोळी गावडी वाळो रे, सेवा भाया पवरा वाळो। ए सेनायकी जाग लायो रे, सेवा भाया पवरा वाळो। हा, हा, बोला, बोला। एकीरो मेळो भरायो रे, सेवा भाया पवरा वाळो। एकीरो मेळो लगायो रे, सेवा भाया पवरा वाळो। अरे वा। एकीरो मेळो लगायो रे, सेवा भाया पवरा वाळो। नरेरी नारी करवाळो रे, सेवा भाया पवरा वाळो। हा, हा, बोला। हरी गंगारी धार सोलावाळो रे, सेवा भाया पवरा वाळो। नरेरी नारी करेवाळो रे, सेवा भाया पवरा वाळो। हा, हा। नरेरी नारी करेवाळो रे, सेवा भाया पवरा वाळो। हो, सेवा भाया भजन कीधो महाराज, भजन कीधो। म काई असो मोटो महाराज छेई, म से महाराजे पेक्षा बारक्या महाराज छू। हाव। से मोठे मोठे महाराज बेन काई, म बारक्या सो छू। बारक्या सो। कारण काई के? काई के? सेवा भाया धुळेर शिरा कीधो। कीधो। आज बी धुळेर शिरा खावाचा आपण। वा, वा। सेवा भाया भरी गंगार धार थोपो। बरोबर। सेवा भाया धार थोपो। थोपो। पण गंगा कुणस कनी। अतराज कोनी। काई? सेवा भाया नरेर नारी कीधो। कीधो। सेवा भायार माई ताकद छ, सेवा भायार माई ताकद। अरे सेवा भाया आपणे समाजेर माई भजन कीधो। कीधो, कीधो। दन कीधो क रात कीधो? ऊ तो कळो कोनी महाराज। मारा टोटल। सेवा भाया भजन कीधो, दन कीधो क रात कीधो? हा। दाड कीधो नी बे? दाड। कोई सेवा भाया कतरा वाजेन भजन कीधो? कतरा वाजेन भजन कीधो? टाइम बी छाय। हाव। बगर टाइमेर थोडी भजन होत। थोडी भजन सांज वेनी। हा। भजन परभाती वेनी। अरे वा। भजन फक्त दोपेरेन होच। फक्त दोपेरेन। अब का सांजू आलडर मारा बद्दल। तो तू का आलडारो जी? म आलडारो मारा बाई। भजन काई को? हा। ए मोहन मुरली वाळो रे, ए कान्हा गोकुळ वाळो, धोळी धोळी गावडी वाळो रे, सेवा भाया पवरा वाळो। ए धोळी धोळी गावडी वाळो रे, सेवा भाया पवरा वाळो। ए रुणी, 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 रुणी आलो रे। वा। पवरा वाळो। बोला, बोला। रुणी, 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 रुणी आलो रे, सेवा भाया पवरा वाळो। ए रुणी, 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 रुणी आलो रे, सेवा भाया पवरा वाळो। ए रुणी, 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 रुणी आलो रे, सेवा भाया पवरा वाळो। 13 कोटी पाप कट जाए, भजन कर एक घड़ी। एक घड़ी। अन जेन घड़ी कळगी वोन भजन कळगो महाराज। वा, वा। नी तो खूप महाराज छ, महाराज काई कमी छेनी, मार सरी कतराक लोक आलडाय वाळ छ। कतराक महाराज। पण आज जे घड़ी छ, ऊ घड़ी सेवा भायान कळी। हाव। ऊ घड़ी फक्त सेवा भायान कळी, आज आपणेन कळी कोनती। कळी कोनती बाबू। अन ऊ कळी कोनती करण आपण आलडा ते हिंड रेचा। करण तो आलडा रेचा। हा। हा। ऊ घड़ी फक्त सेवा भायान कळी करण सेवा भायार भजन आबे ताणी चालू छ। आबे ताणी चालू छ भजन। बंद छ काई गुरुजी? बंद छेई। आजी चालू छ, आजी कही दन बी चालू रेवाळो। व्याळो, व्याळो। एर सारू घड़ी हाते परेर घड़ी कोई। ई हाते परेर मारा हवाल 3 वाजले की महाराज। ई घड़ी तो काई टाइम हेगो महाराज बेस। ई टाइम कच फक्त। हा। पण सेवा भाया भजन कीधो। कीधो, कीधो। ओ घड़ी भजन कीधो, ओ घड़ी पर। कीधो। करता आपणेन ज्यादा न केता आपणेन काई केर छ। हा। ई जीवन असो छ। बाबू। की एन काईतरी आपण काम, काईतरी कार्य करे सारू आये छा। आछे कामे लगावा। आछे कामे लगाए सारू आये छा। आये छा। ई बेटो जको समाज। हा। ओ सेवा भाया तार वाट जोरो छ, वाट। 33 कोटी देवे। 33 कोटी। मनई मालम छे 33 कोटी, पण रच घरे। काई करी उकडगी चोटी रे। काय हो? काय कोनी करो? पण वो माईती तीन देव कमी करेरो। हाव। माई सेवालाल महाराजेर फोटो लगायरो। सेवा भायार फोटो। रामराव बापूर फोटो लगायरो। वा रे वा। ओर माई आजी जको वसंतरावजी नाईक। वसंतराव नाईकेरो फोटो लगायरो। वा वा। एकच हिरा समाजेर माई जन्मेन आयो। आयो। करताळीन। हा। इजे उमाजी जाधव। उनेर सामती 50 रुपया, पण हाते मार छोड नी। हाते मार छोड मार। चारी चारी वडी। हा। बापेर लकडी हातेम का पडी। हा, चारी वेद चारी वडी न बापेर लकडी हातेम का पडी। ठीक छ, वात खरच ओर बी खोट छेई। वा। उनेर सामती 51 रुपया देणगी आओ। धन्यवाद, धन्यवाद महाराज, चिठ्ठी देन। हा, दादाराव पवार, वो हमार प्रेमी सामती सुद्धा 101 रुपया देणगी आओ। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया सामकडे आशीर्वाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। शेषराव पवार, वो भाऊ सामती सुद्धा कुर्णवाडी, उनेर सामती सुद्धा 101 रुपया देणगी आओ। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया सामकडे आशीर्वाद। वा, वा। तो असो विषय उपर, हा। हाई जीवन आपण कधीतरी आछे कामेन लगायच, कामेन। करताळी असो सेवाभाया खेळ काई कीधो? काई कीधो रे? ए! काई हरी बणायो रे ताल, ताले पर ऊंचो ताल। ए, काई हरी बणायो रे ताल, ताले पर ऊंचो ताल। हरी बणायो रे ताल, ताले पर ऊंचो ताल। अरे वा। हरी बणायो रे ताल, ताले पर ऊंचो ताल। ए, काई भाया बणायो रे ताल, ताले पर ऊंचो ताल। हा, बोला, बोला। हरी बणायो रे ताल, ताले पर ऊंचो ताल। हरी बणायो रे ताल, ताले पर ऊंचो ताल। हरी बणायो रे ताल, ताले पर ऊंचो ताल। ए, ऊंचे रे ताले रे माई बेटो सेवालाल। वा, वा। ए, बेटो, बेटो ध्यान रखाड़वालाल। ए, बोल, बोल, बोल। काई हरी बणायो रे ताल, ताले पर ऊंचो ताल। काई हरी बणायो रे ताल, ताले पर ऊंचो ताल। ए, सेवा भाया तारे नामेरी लागी गोडी। वा, वा, बोल हीरा। ए, साधु संत बी देऊ गडी। बोल, बोल, बोल। अरे बापू। रे ताल, ताले पर ऊंचो ताल। हा, हा। काई हरी बणायो रे ताल, ताले पर ऊंचो ताल। हो, हो, हो। हमार रामरावजी बापूच केवणा ग्या, महाराज तो काई केतु आहे, पण बापू। हा, आणि हमार प्रेमी जो रामराव भिया भली सुंदर असो भजन बोलो। बोलो। आपणे संस्कृतीरे माई, आपणे समाजेन जे जागृत करेर छ, हा। जो अब व्यसने म, फॅशनेर माई जो लोक बुड रे छ, हा। एर माईती सावध करे सारू अतरीच जागात मारा सेवा भाया देगोच, कारण काई कछ? काई केला? ए, छोरा तोन शाळा शिकावू लागी रे, शिकावू लागी। ए बाबा, याडी बापेरो नाम करावू लागी। छोरा तोन शाळा शिकावू लागी रे, शिकावू लागी। याडी बापेरो नाम करावू लागी। ए, छोरा तोन शाळा शिकावू लागी रे, शिकावू लागी। किदो। हा, भजन बोलो। धोळी गावडी चरायो। चरायो। गावडीरोन आपणो नातो छ। छ, वा रे वा। एक तीन लोक के लागे, एक धरती माता, हा, एक गौ माता, हा, आणि एक जन्म देवाळा माता। वा रे वा, माता। पण शिवा भाया भजन किदो। किदो भजन। पण कुणसे टाइमेन कतरा वाजेन भजन किदो? हा। How time आपणेन जर कळगो तो आपणेन भजन कळगो मारा। हावनी, हावनी। आपणेन टाइम कळरो कोनी। पण मारा तू जरा वरसिक डिग्री। का, मन काय पकडले जाय काय? बारक्या सोची वटले जाय, पर दी झपकाय ऊपर ती ऊपर काय? हा, मनही डर लागरो डिग्री। तू वर डिग्री। काय कद भजन? हा। काही गोदडी घातो रे भगवान, गोदडी। ए बाबा। काही गोदडी घातो रे भगवान, गोदडी। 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 ए बोल बोल। मूर्ती बणायो भगवान, मूर्ती। अरे, अरे। काही गोदडी घातो रे भगवान। गोदडी ओ नावानार। देखो, एक एक गोदडी नाळी नाळीच महाराज। हा। ई गोदडी घाट मेलोच भगवान शिवा भाया। गोदडी। पण नाळी नाळी घाटो छ। अरे वा। ए, पाच ठिकाणीरी गोदडी घाटो छ। ए वा, वा, बोला। ओरे माई भिया उतो दोरार लागो छ। बोल, बोल, बोल। ए, गोदडी घाटो रे। राजू महाराज, तार वाया वेगोच काई? अरे बाप रे। बेटे जको पुरे लोक कुंवारेच पुरे। पुरे? पुरे। कमाल है की महाराज। टोटल कुंवारे छ। काय वात छ भा? फक्त दीज लोकुर वाया हेच, दीज। दी लोकुर वाया वेत। हा, तू ठालो पालो झटका मत मार। ए बाबो। तोन मालम छे काय झटका मशीन आमेल जो? है गम्मत पण नाही जम्मत बाबो। आच्याचे डुकरेन भमळाना का जी झटका मशीन जी साधी मशीन। झटका, झटका रे झटका। झटका न खटका, झटका न खटका हानो। झटकोच बसार। हानो जो घ्या। पुरे, पुरे कुंवारे, पुरे। पुरे कुंवारे। 1 रुपया देणगी आहो। धन्यवाद, धन्यवाद। शिवा भाया सामकडे आशीर्वाद। वा। म्हणजे सेको काई छे, एवढी एवढी फरेर सवय भ्या। काई रीस राग मत करो, मै रीस करू नी। काई कथे? हा। काई गोदडी घाटो रे भगवान, गोदडी। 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 हो, वेळेर बंधन छ, म जरी वेट गेलो, जरी बोलवलो तमार प्रेमे खातर, म काई असो मोटो महाराज छी, म बारक्यासो महाराज छु। हा। अतरा बोलतानी ठिकाणी थांबेर कोशिश करू छु। हा। सेवालाल भाया रे, हा घेना। कोशिश करू। हा घेना शेजारी। जय सेवालाल, जय।